जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है अपन के मोर चैनल में। तो संगवारी हो, अभी सुबह के बज चुके हैं 10:30 और अभी हमर यहाँ नाश्ता बनत हे, मोर हस्बैंड बनात हे नाश्ता। तो जो है आथे, तो आज की वीडियो में अपन ह कंटिन्यू बने रहा संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं है ना अपन जो है हस्बैंड साथ, वो है कहीं घूमे जात हे अपन दोस्त मन साथ, तो मैं ओकर साथ थोड़ा से नाराज हूँ, है ना। तो ओखर वजह से मैं कुछ नहीं बोलूँ, ठीक। तो पोहा बनात हे, दिखात हूँ मैं आप मन ला, तो मैं हाँ एकदम चुप रहूँ, मैं कुछ नहीं बोलूँ, है ना। तो बने रहा अपन ह वीडियो में कंटिन्यू। अभी ना संगवारी बाल वाल धोए ना तो पूरा बाल है, देखो कैसे कैसे हो गए। तो वो पोहा बनात हे तेला मैं आप मन ला दिखात हूँ, मैं बोलूँ कुछ नहीं, बस आप मन ह देखो ह कैसे पोहा बनात हे तेला, है ना। तो चलो। आज के व्लॉग में कुछ नहीं बोलो, काबर के मैं रिसा हूँ, तेखर सेती देखो आप मन ह वीडियो ला। अरे, ये ना फूटे, पता है। नहाए नहीं आज, वो पोहा बना देख सकते हो आप मन ह। काय? कतका कन खाबे? अब्बड़ अकन। बने बता ना, तेरे साथ करूँ। ज्यादा कन नहीं खाओ इसने, जानथस तो मोर खबर ले गिरा देस। हाँ, वही कर धोबे। पूरा हो गई। ठीक है नहीं? हाँ। डब्बा काम नहीं। ये करक डिब्बा में रखा। देख जल जाही। नहीं जले, खोड़ देना। ये देख पूरा वो है लाल लाल। प्याज ला तो कितना दे डाल रहे हैं। प्याज तो डाल देना। कम में है एकदम। इतने बड़े वाला बना, बढ़ा तो ज्यादा में है। वो में बना रहते। नींबू लावा। हाँ। हाँ, बस तीन नींबू डालूं के है। कभी भी नींबू खाना में डाला था ना, सब्जी में डाला था आखिरी में। अगर नींबू पहले डल गए तो नींबू नुकसान करियो, कोई फायदा नहीं। तो आखिरी में ही डाले बर बता, बोलत हूँ मैं, आखिरी में डाले बर। चलो। देखो, चॉकलेट लाया मोर बर, चॉकलेट। आलू भुजिया, पोहा में डाले बर। खा लो का एला? नहीं, मैं इसने खाऊं। पहले मैं डाल। अतका डालो मिर्चा, काबर कच्चा मिर्चा नहीं डाला है। दाम देख के डालो। बस, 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 बस। बस। देना बोला, वो मैं तो थोड़ा साइड करके बना रहा हूँ। ये तो हो गया था। पूरा डब्बा भर दो कपार। धनिया नहीं डाल दो भाई। धनिया अभी डाल दो। अभी कबर डाल दो, मोला नहीं डाल दो, तेरा फंसते। पकही जी, पकही होगा। थोड़ा नहीं जाने कितनी करत हूँ। डाल के रख दो। नमक ज्यादा मत यार, का है, हाथ से डालबे ना तो। तो हाथ में नहीं डालते तो कौन? हाथ थोड़ा गीला रहिसे और वो है एक ठन बनी है। अलग से भिगो कहूँ डाल के शाम को। हल्दी देना भी। है ना, ज्यादा। मिर्ची। ये ले, चल खोल अब। एला खो के एला पूरा बना, बनाए के बाद पूरा धनिया वनिया डाल देबे, तेकर बाद खोल लेबे, तेकर बाद नींबू निचोड़ देबे बढ़िया, ओकर बाद फिर खो के रख देबे ओला। कैसे होथे तब अंडा होगा था। अभी एला ना खो के एला पकन दे, जो भी होथे मेल्ट होथे ओला मिलन दे, नमक वमक लगा ओकर बाद। ओकर बाद ना धनिया डालबे नहीं, तेकर बाद धनिया डाले से पहली या बाद में नींबू डाल के निचोड़ के ओला ढक देबे, बंद करके भाई, बंद करके। कितना कर डाल नींबू तो? हैं? आधा एक ठोक के। एक ठोक के आधा, हाँ, डाल देबे नहीं, आधा बंद। संगवारी, पोहा बन चुके हे। अब एला मैं ह बंद करत हूँ। और एमे धनिया ला अभी डाल देत हूँ, डाले बर भूल गे हूँ मैं, अभी चल दे रही हूँ तब। मोर हस्बैंड बोलिस हे कि एमे नींबू डालबे तब अच्छा लगे, इसे करके त नींबू डालत हूँ संगवारी हो मैं ह। अच्छा ही लगथे नींबू डालबे त। हाँ, तो ये देखो नींबू, बीज। तो देखो नींबू। संगवारी हो, आज ना दूध ला गरम करे बर भूल गे हूँ। तो प्याज जो बचे हुए नहीं थे, प्याज अउ आलू भूंजे ओला पोहा में डालहूँ। जब पोहा धोना है मतलब उतनी टाइम, तो अभी मैं दूध ला गरम करूँ, काबर कि आज के दूध ला गरम करे बर भूल गे। आज नाश्ता में बहुत लेट हो गया। घर में रहते ना, ताने इसने छोटे संगवारी हो, लेट हो जाता ना। मतलब बहुत टाइम से पूछत रही हूँ, का बनाऊँ, का बनाऊँ, इसे करके बताते नहीं रहिस है ना। तो अप्पे बनाबो इसे करके बोले रहिस माँ, हाँ, अप्पे खाए के मन करत है, बहुत दिन हो गए बना नहीं है इसे करके। तो अप्पे बनाऊँ करके सोचत रहे, लेकिन यहाँ लेट हो गई, इसे करके पोहा पकड़ के लालिस, तो पोहा बना हन हमन ह, है ना। तो अभी वो नहात हे, बिना नहाए बनात हे पोहा ला। तो ये देखो पोहा बन चुके हे हमार। अब एमे दूध उबलत हे, दूध ला उबालत हो। क्यों बेकार में जाना आइए तो ना हमरा बिहार में। दिखा दूँ तोला। दिखा दे तो। ये देख बॉडी। ये दिखा। तो अभी माँ के लिए मैं पोहा निकालत हूँ, है ना। ज़्यादा मन पोहा खानी, थोड़ा थोड़ा बस खाथन, यही खाथे ज़्यादा। तो चम्मच, और इसमें थोड़ा सा हम लोग डालेंगे प्याज, है ना? हाँ, है, देख ना, रूम में है, रूम में डालूँ थोड़ा से भुजिया। ये देखो, माँ जाग देत हूँ मैं पोहा। What the hell is wrong with your auntie? ए ले, तो अउ ला का मत तोर बस। मतलब एक और एक्सीडेंट। है? लक्ष्मी का एक्सीडेंट वापस से प्लान कर रही है क्या? इस बार ना लक्ष्मी नहीं, इस बार हम ऋषि पे वार करेंगे। पता है, ऋषि पर अटैक, दिमाग खराब हो गया। वो लाइफ में नहीं, उसको कुछ हो गया तो, उसे कुछ हो गया तो नहीं, उसे कुछ होना ही चाहिए। Shut up. Just shut up and don't you dare. ऋषि पर हमला बस सब नहीं होने, समझी तुम? उसे कुछ नहीं होना चाहिए। अब ला। तो ये देखो, बेल पत्ता ला रखना है मोला फ्रिज में, इसलिए मैं पैक करत हूँ, काबर कि कल हरे पहला सोमवार, तो खाली मोर माँ ह लाए हे ये पत्ता, इतना सारा बेल पत्रा।